यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर भक्ता में। संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हूँ मछरिया भाजी के रेसिपी। मछरिया भाजी, मछरिया भाजी दिखे में कुछ ऐसे दिखथे संगवारी हो। मोला एमे थोड़ा थोड़ा चेज भाजी के रूप नजर आथे। लाली चेज होथे ना, ओकर पत्ता, ओकर डंठल टाइप के मोला एह लगथे। आप मन ला लगथे कि नहीं, बताहू जरूर। त ए भाजी ह संगवारी हो आसानी से खेत खार म मिल जथे। जे मन ह गाँव के हरे, ओमन ह जरूर से जानथे ए भाजी के बारे में। अउ हमर छत्तीसगढ़ म ये भाजी तो बहुत ही ज़्यादा प्रसिद्ध हे अउ आसानी से मिल भी जथे। त ए भाजी भी हमर खेते का आय संगवारी हो, दिखे में कतेक बढ़िया दिखत हे, एकदम उलोहा उलोहा, एकदम ताज़ा ताज़ा, काबर के एला तुरंत ही तोड़ के लेके आ हे। त एला मेहा छांट लूँ संगवारी हो। वैसे तो ये भाजी बढ़िया से छोटे छोटे ही टूटे हे, पर एला छांटना जरूरी हे, काबर कि एकर जो मोटा वाले डंठल हे ना, ओला हमला फेंक देना है, बाकी पत्ता पत्ता ला हमला एकर साग बना के तैयार करना है। त ये देखा संगवारी हो, मैं सुपा में बढ़िया से रखत जात हूँ अउ एकरा थोड़ा झटकारते हुए एला हमला साफ करना है। अउ एक बात के ध्यान रखो, ये भाजी ला जब भी आप मन धोओ ना, कम से कम तीन से चार पानी आप मन ला धोना है, काबर कि एमे थोड़ा कंकड़हा होथे अउ एला बहुत अच्छा से धोना जरूरी होथे, नहीं तो पूरा आपके साग ह बिगड़ जाही। काबर कि जब खाए के बाद कंकड़ आही ना मुंह में, तो बिल्कुल भी अच्छा नहीं लगही। तेकर सेती एला बहुत ज़्यादा अच्छा से आप मन ला धोना है। जब ये भाजी ला आप मन धोओ ना, तो हाथ लिरबुठा लगही संगवारी हो। त भाजी ला तोड़ के मैं ह धो ले हूँ संगवारी हो बढ़िया से। अउ एकरा चूल्हा म आगी धरा डरे हूँ अउ ओमे कड़ाही रख दे हूँ अउ कड़ाही म डाल देत हूँ मही। एक लोटा से थोड़ा कम मही डाले हूँ। मही म उबाल आन देना है, यानी कि मही ला डबकन देना है। जैसे मही बढ़िया से डबकही ना, ओमे मेहा डाल दूँ भाजी ला। ये एकदम देसी छत्तीसगढ़िया तरीका हरे संगवारी हो, इही तरीका से भाजी ला बनाए जाथे। आप मन कौन तरीका से बनाथव, बताहू जरूर कमेंट बॉक्स में लिख के। हमर छत्तीसगढ़ में मही आसानी से मिल जाथे संगवारी हो, अउ दही भी मिल जाथे, पर मोर करा दही नहीं रहिसे। अगर आप मन कर दही है, तो आप मन एला दही में भी बना सकथव। बहुत झन मन, संगवारी मन, मोर सब्सक्राइबर मन कथे, "दीदी, हमन दही, मही, दूध बिल्कुल भी नहीं खान, त हमर मन बर कुछ अलग बताए कर।" त अउ अलग से एला तो नहीं बता सकों संगवारी हो। एक काम आप मन कर सकथव, दही मही के जगह ना आप मन आमा खोला के भी इस्तेमाल कर सकथव, या नींबू के रस ला भी आप मन ह डाल सकथव। त एकरा भाजी ला हमला बढ़िया से चुरन देना है संगवारी हो। एकरा आप मन एला ढाक भी सकथव, पर मैं ह बिना ढाक के ही एला बढ़िया से चुरो ले हूँ। 5 से 7 मिनट बाद में आप मन देखो कि भाजी ह एकदम ओसक गे हे अउ एकदम बढ़िया से नरम हो गए हे। मही म जब ये भाजी डबक डबक के चुरथे संगवारी हो, त एकर स्वाद बहुत बढ़िया निखर के आथे, काबर कि खट्टा एकर अंदर पूरा चल दे रहिथे। एकरा हमर भाजी ह बढ़िया से चुर गे हे, मही ह आट गे हे, त एकरा भाजी ला मैं एक ठन थाली म निकाल लूँ संगवारी हो। अब तैयारी करबो ए भाजी म बघार के। त ये देखो संगवारी हो, सबो भाजी ला मैं ह निकाल ले हूँ अउ मैं उहीच कड़ाही ले हूँ, ओमे 2 चम्मच तेल डाले हूँ अउ तेल ह गरम होइस ना, वैसने मैं एमे डाले हूँ लहसुन। हमर छत्तीसगढ़िया भाजी में लहसुन, लाल मिर्ची के फोरन जरूर से पड़थे। त ये देख सकथो संगवारी हो, लाल मिर्चा डाल दे हूँ मैं ह, सौघे डाल दे हूँ, ताकि एकर बीजा मत निकले अउ ये ह ज़्यादा चुरचुर मत लगे, अइसे कहिके। ए काबर कि बहुत ज़्यादा ही चुरचुर ही मिर्चा ह। त एकरा एला बढ़िया से हमला भूंजना है अउ ओकर बाद में एमे हरियर मिर्ची भी डाल दूँ। ये दोनों मिर्ची के फोरन से ना भाजी एकदम बढ़िया स्वादिष्ट लगथे संगवारी हो। अउ ए भाजी में प्याज के भी मात्रा ज़्यादा रहिथे। जी हाँ संगवारी हो, आप मन ला लेना है लहसुन, सूखा मिर्ची, हरियर मिर्ची अउ प्याज, टमाटर। त एकरा देख सकथो, बढ़िया से एला भुंजान देना है। वैसने मैं एमे डाल दूँ प्याज ला। त ए करा देखो संगवारी हो, मिर्चा के रंग ह बढ़िया से बदल गे हे। त ए करा मैं ह डाल देथव प्याज ला। लंबा लंबा टुकड़ा में मैं ह प्याज ला काट ले रहे हूँ, दू ठन ला, देख सकथव आप मन ह। अउ एला डाले के बाद हमला बढ़िया से चलाना है अउ एला ललियात ला पकन देना है, ताकि एकर कच्चापन ह चल दे। कुछ समय बाद आप मन ह देखो, हमर प्याज ह बढ़िया से ललिया जरही अउ एकदम बढ़िया से भुना जरही, तला जरही। यही करा डाल देना है टमाटर। अभी आप मन सोचो, "दीदी, ते तो मही में पकाए हस भाजी ला, टमाटर काबर डालत हस?" एक घाव ए तरीका से आप मन भी बना के देखो संगवारी हो, एकदम बढ़िया लगथे। जब भाजी में मही दही डालहू ना, ओकर साथ में एक ठन टमाटर में बघार लगाहू ना, तब एकर स्वाद ह दुगना हो जाथे। त एकरा मैं ह बढ़िया से टमाटर ला भूंजनू संगवारी हो, अउ एमे अउ ज़्यादा कुछ भी नहीं डालना है, सिर्फ नमक अउ हल्दी पाउडर डालना है। त एकरा मैं ह नमक अउ हल्दी पाउडर डाल दे हूँ, अउ एला डाले के बाद में बढ़िया से मैं ह एला भूंज देत हूँ, ताकि एकर टमाटर ह बढ़िया से गला जाए। अउ हमर भाजी ह तो पहिली ही चुर गे रहिस संगवारी हो, जैसे कि मही में पकाए हन त। अब ये टमाटर वाले मसाला ह भी एकरा बढ़िया से भुंजा जही। त ए देखो संगवारी हो, एकदम किनारे से तेल छोड़े लग गे हमर मसाला, मतलब हमर मसाला ह भुंजा गे हे। अब इही करा मैं एमे डाल दूँ भाजी ला। भाजी ला डाले के बाद एला कम से कम 5 से 7 मिनट हमला खोना है अउ बढ़िया से एकर पानी के सुखात ला पका लेना है। जब एमे हमन नमक डालथन संगवारी हो, त नमक डाले के वजह से पानी छोड़थे अउ भाजी ह थोड़ा सा पानी पानी हो जाथे। त हमला ये भाजी ला तब तक पकाना है जब तक एकर पानी ह सूख नहीं जाही, तब तक के। देखो मसाला एकदम बढ़िया से लगे हे। अउ बहुत झन मन ह ए तरीका से भूंज के फिर एकर भी दही मही ला डालथे। त आप मन ला जेन भी तरीका अच्छा लगे आप मन ह डाल सकथव। अगर आप मन आमा खोइला के इस्तेमाल करत हव त आमा खोइला ला 15 से 20 मिनट पहिली भिगा दू, अउ ओकर बाद में आप मन ह जब मसाला ला तलत रहेन ना, जब प्याज टमाटर ये सब चीज ला, वही करा आप मन आमा खोइला ला डाल दो। त ए देखो संगवारी हो, ए बढ़िया से भुंजा गे हे, अउ एकर पानी बस थोड़ा से बचे, ओकर बाद में एला उतार लेहूँ अउ आप मन ला दिखाहूँ। ए हमर छत्तीसगढ़ के बहुत ही प्रसिद्ध भाजी हरे संगवारी हो, जे कि खाए में बहुत ही स्वादिष्ट लगथे, बनाना आसान हे। एक घाव जरूर आप मन ला मिलही त आप मन ह एला बना के देखहू अउ बताहू कि आप मन ह कइसे बनात हव एला। त ए देखो संगवारी हो, ए करा मैं ह भाजी ला बाउल म निकाल ले हव अउ प्याज अउ हरियर मिर्ची सन एला सजा दे हव। दिखे में स्वादिष्ट लगत हे संगवारी हो, एकदम खिले खिले अलग अलग बने हवे भाजी ह। त चलो आप मन बनाओ, खाओ अउ मोला बताओ। त कइसे लगिस आप मन ला मोर आज की वीडियो ह, नीचे कमेंट बॉक्स में लिख के बताओ संगवारी हो। उम्मीद है पसंद आइस होही। पसंद आइस ना त लाइक करो, शेयर करो ज़्यादा से ज़्यादा, जो भी नवा चैनल में सब्सक्राइब करके जाओ। त मिलथव आप मन से एक जल्दी नवा वीडियो के संग।